तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुलना, तोर चेहरा मन मोहना, आँखी में झुलना। नावर मंदिर कलश नइ हे का गा, कलश नइ हे, हाय राम, कलश नइ हे का। आज करिया करलुठवा के दरस नइ हे का गा, दरस नइ हे, हाय राम, दरस नइ हे का। मुरली मा झुले रे, बंसुरी मा झुले ना, तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुले ना, तोर चेहरा मन मोहना, आँखी मा झुले ना। नवा रे भैंसा के कोकी कोकी सींग, कोकी कोकी सींग, जलेवैया ला जलन दे टुरा रे। हाय, लगाबो चांदी के पीन, लगाबो चांदी के पीन, जलेवैया ला जलन दे टुरा रे। नवा रे भैंसा के कोकी कोकी सींग, कोकी कोकी सींग, जलेवैया ला जलन दे टुरा रे। हाय, लगाबो चांदी के पीन, लगाबो चांदी के पीन, जलेवैया ला जलन दे टुरा रे। घोड़ा रोवय घोड़े सारे मा, घोड़े सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। घोड़ा रोवय घोड़े सारे मा, घोड़े सारे मा वो, हाथी रोवय हाथी सारे मा। मोरे रानी वो महलो मा रोवय, मोरे राजा रोवय दरबारे वो, दरबारे वो बाई ए दे जी। मोरे राजा रोवय दरबारे वो, दरबारे वो बाई ए दे जी। बोए म सोना जमय नहीं, मोती म लूरा न डार, बार बार हीरा नइ आवय। बोए म सोना जमय नहीं, मोती म लूरा न डार, बार बार हीरा नइ आवय। बिकर दुखे म वो मानुष चोला ह ना चले आथे दीदी, सुने ले भगवान, मोरे बिधि के लिखा ह नइ कटय ए दे, नइ कटय भाई ए दे जी। मोरे बिधि के लिखा ह नइ कटय ए दे, नइ कटय भाई ए दे जी। जउने समय कर बेरा मा रानी रोवत हे वो, का दुख ला गोठियावंव ना। जउने समय कर बेरा मा रानी रोवत हे वो, का दुख ला गोठियावंव ना। सुनी ले भगवान, सुनी ले तैं ह राम, छोटे छोटे किया सुंदर गोदी म ना बालक खेलत हे वो, मोर अभागिन के गोदी में बालक वो, ये दे नइ हे वो, ये दे नइ हे वो, बाई ये दे जी। मोर अभागिन के गोदी में बालक वो, ये दे नइ हे वो, ये दे नइ हे वो, बाई ये दे जी। संगवारी हो, जय जोहार, मैं ओम प्रकाश अवसर। ये वक्त मैं बइठे हों, ये गांव हरे नवागांव अउ आथे साजा तहसील बेमेतरा छत्तीसगढ़ पे। अउ इहाँ हमर साथ बइठे हैं दीदी सरस्वती निषाद, जेन हा कामे गाथो दीदी, लोकगीत गाथे। लोकगीत गाथों दूध मोंगरा में मैं, हाँ, भरथरी भी गाथों। भरथरी भी गाथे अउ लोकगीत भी गाथे अउ छत्तीसगढ़ पे उनकर बहुत प्रभाव हे लोकगीत के, अउ बहुत सारा मधुर लोकगीत दीदी के जुबान से निकलथे, जेन छत्तीसगढ़िया मन ला थिरके बर मजबूर कर देथे। साथ में हमर जेन परंपरा हे अउ हमर जेन कल्चर हे, ओकर गीत जेन हे भरथरी गीत, ओकरो गायिका हे, मतलब डबल रोल हे, दोनों विधा पे पारंगत हे दीदी हा। तो ये इंटरव्यू हम दीदी से करबो, आप ध्यान से देखो, सोचो, समझो कि लोकगीत कैसे गाए जाथे, ये भी समझ सकत हो। अउ भरथरी में का महत्व हे भरथरी के छत्तीसगढ़ बर, अउ कैसे निभाथे दीदी, ये भी समझ सकत हो। तो जय जोहार दीदी। जय जोहार। अच्छा दीदी, ये मैं समझना चाहूँ, ये लोकगीत अउ भरथरी के आपके जेन सफर हे, वो के साल के हे? वो हा कम से कम 20-25 साल तो हो गे होही मोला। 20-25 साल हो गे आप ला? हाँ। अच्छा, तो पहली लोकगीत गाए के चालू करे कि भरथरी? मैं हा पहली लोकगीत ही गाए के शुरू करे हँव। अच्छा। बाद में हमर बड़े गुरुजी हे, जेन डॉक्टर पीसी लाल यादव हे, हाँ। वो हा मोला भरथरी गाए बर बोलिस। अच्छा। जब भरथरी गाए बर बोलिस, त मोला एक लाइन नइ आए भरथरी गाए बर। अच्छा। अब बोल तो दिस, हमहू हव कहि डरेंव। हाँ। तब हमर ना, मोर गुरुजी हे, जेन मोला सिखाथे, आज भी सिखवाथे। हाँ। द्वारिका यादव जी हे मोर गुरुजी। हाँ, हाँ। वो मोला लिख के दिस एक लाइन पहली भरथरी ला, एला गा कहिके। तब फेर ओला गाना शुरू करेंव। ओखर बाद धीरे धीरे, धीरे धीरे ओहर लाइन लाइन लिखत गिस ओहा। तब आपके उमर का रहिस होही? तब रहिस हे 18-19 के। मतलब 18-19 साल के उमर से गाए के आप स्टार्टअप करे हो। हाँ। अच्छा, अभी मैं आर्थिक दृष्टिकोण से भी समझना चाहता हूँ छत्तीसगढ़ के कलाकार मन ला, साहित्यकार मन ला, तो आर्थिक दृष्टिकोण से आपके लोकगीत और भरथरी के अलावा अउ का काम धाम है? मोर काम सिर्फ सिलाई है। मैं सिलाई? हाँ, सिर्फ कपड़ा ही सिलथों मैं, हाँ। हाँ। वही मोर सिलाई है। एकर अलावा खेत खार? ओखर पहिली ना, मोला जब सिलाई नहीं आत रहिस ना, हाँ। त मैं खेत खार में पूरा नींदे उंदे ल जात रहेंव। निंदाई, अच्छा। कोड़ाई, हाँ, धान लुवाई, निंदाई, चना लुवाई, गेहूं सब करत रहेंव मैं, हाँ। अच्छा। फिर बाद में ना, धीरे धीरे गुरुजी मन ह मोर सहयोग करिन। पढ़े लिखे भी कम रहेंव भाई मैं, हाँ। अच्छा, कहाँ तक हाँ, मैं सिर्फ पहली छठवीं बस पढ़े रहेंव। हाँ। ओखर बाद हमर दोनों गुरुजी हे देन, हाँ। यादव जी मन ह, ओ मन मोर बहुत सहयोग करिन। मैं पढ़ाई करेंव, आठवीं पढ़ेंव, 10वीं पढ़ेंव, 12वीं पढ़ेंव, ओखर बाद यूनिवर्सिटी में लोक संगीत में भी डिप्लोमा करेंव मैं ह। अउ सिलाई भी नहीं आत रहिस हे, त ओमन पूरा मोला सहयोग करिन, मैं सिलाई भी सीखेंव, कपड़ा, अच्छा। सिलाई, हाँ। ओखर बाद अब ये देख कपड़ा सिलाई करत हूँ। जब से सिलाई करत हूँ ना, मैं खेत खार अउ कहीं काम नहीं जाऊँ। मतलब आप गायकी सीखे के बाद पढ़ाई करे हो? हाँ। अच्छा, हाँ, ये भी एक उपलब्धि है। हाँ। मतलब कोई उम्र पढ़े के नहीं होय, ये एक उपलब्धि है, है ना? हाँ, हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। तो लोकगीत में ये दुधमोंगरा पे गात हो आप, तो के साल दुधमोंगरा पे पूरा शुरू से ही दुधमोंगरा शुरू से ही दुधमोंगरा में ही जुड़े हूँ मैं। अउ, हाँ। कौनो में नहीं हाँ, गाओ? नहीं, कौनो में नहीं। सिर्फ दुधमोंगरा में? हाँ। अच्छा, दुधमोंगरा के एकाध गीत जैसे हम आपसे सुनना चाहबो, अउ जेन का डिमांड सबसे ज्यादा स्टेज पे होत होही दुधमोंगरा के। ओखर हे, हाँ, एक गीत हे, मैं गावत हूँ। हाँ। हाय रे, हाय रे, हाय रे, मन बोधे ना, तैं चले आबे हमर अंगना, तैं चले आबे हमर अंगना, तैं चले आबे हमर अंगना हरे, तैं चले आबे हमर अंगना। हाय रे, हाय रे, हाय रे, मन बोधे ना, तैं चले आबे हमर अंगना, तैं चले आबे हमर अंगना। अच्छा, ये जबरदस्त। ये ज्यादा चलथे मंच में। ये ज्यादा चलथे मंच में? मंच में चलथे। अच्छा, अच्छा, अच्छा। तो आपके साथ जेन गायक हे, वो कौन रथे? मोर साथ गायक हे, द्वारका यादव जी हे, हाँ। अउ हमर दिग्गज गौतम चंद जैन जी हे। अच्छा। वो गाथे। अउ अभी छोटे-छोटे अउ लइका मन हे, जेन डांस भी करथे, हाँ। वो गाथे। मनी विश्वकर्मा हे, हाँ, हाँ। मुकुंद मानिकपुरी भैया हे, हाँ। ओमन सब गाथे हमर साथ ओमन सब गाथे। हाँ, हाँ। अभी कोरोना के पीरियड पे कार्यक्रम हा बंद होही। बंद हे, हाँ। ऑनलाइन जेन चलत हे, हाँ। वही चलत होही। अच्छा, तो आप ला लोकगीत में ज्यादा आनंद आथे कि भरथरी में ज्यादा आनंद आथे? मोला दोनों में एक बराबर लगथे। दोनों में, हाँ, कोई में अंतर नहीं लगे, दोनों में बहुत आनंद आथे मोला। दोनों में बहुत आनंद आथे। अच्छा, अच्छा। तो एकर साथ एक चीज जैसे मैं पूछूं, खेत खार आपके पर्सनल है कि नहीं है? नहीं है पर्सनल मोर तो। हाँ। सिर्फ घरे बस हे, मैं ह सिर्फ दूसरा के म कमाए ल जात रहेंव मैं ह। अच्छा। और दूसरा के म कमाए ल जाऊँ, काम करके आऊँ, वहाँ रिहर्सल में जाओ दुधमोंगरा में, हाँ। और रिहर्सल करके 10 बजे, 11 बजे रात कन घर में आतेंव ना, हाँ। तो फिर रहतेंव, फिर होवत सबेरे फिर काम में जाऊँ मैं ह। अच्छा, अच्छा, अच्छा। तो अउ एक चीज और मोला बताओ, जैसे ये प्रधानमंत्री आवास वगैरह मिले हे कि, काबर कि आप क्राइटेरिया के अंदर हो, आप बोला तो खेत खार भी नहीं है और घर भी छोटे से है, तो वो प्रधानमंत्री आवास वगैरह के का? आए नहीं है वो ह, लेकिन आने वाला है। अच्छा, आने वाला है, आने वाला है, हाँ। कहाथे आने वाला है? आने वाला है, कहाथे, आवेदन दे हन अभी। आए नहीं हाँ, अभी 2 महीना पहले अभी आवेदन भरे हैं। आवेदन भरे हे और हम उम्मीद करथन कि बहुत जल्दी आ जाए, अभी आए नहीं है। अच्छा, एकर अलावा जैसे है, आर्थिक दृष्टिकोण से आप का चाहहू, मतलब कि जे ऑडियंस है या सरकार है, अभी मैं धुरवाराम मरकाम के इंटरव्यू करेंव तो आर्थिक हालत बहुत अच्छा नहीं है, तो जो कलाकार के रख रखाव बर जैसे का उम्मीद रखहू? मैं तो अब सरकार से का उम्मीद रखहूँ, मैं अपन खुद जांगर के उम्मीद करत हूँ। अभी मोर जांगर के चलत ले मैं मशीन चलात हूँ। जांगर के बाद तो कलाकार के देख रेख करना जिम्मेदारी जांगर के बाद तो वो दिही ना सरकार अब। अभी तो मैं धुरवाराम मरकाम के करके आत हूँ, ओकर बाड़ी भसक गे तेकर करके आत हूँ। हाँ। तो वो एक कलाकार अब अभी सहयोग तो देते हैं, हमला चावल भी देवत हे। हाँ। अब परित्यक्ता हूँ मैं हा, तो मोला 350 रुपया महीना मिलत हे। हाँ। अब आगे जेन होही, मतलब वो अभी होही। छत्तीसगढ़ सरकार के जो योजना है, वो आपके हिसाब से संतोषपूर्ण है? हाँ। आम आदमी के नजरिए से, हाँ। कलाकार के नजरिए से नहीं, आम आदमी के नजरिए से आप बात करत हो। हाँ। जैसे वो जो चावल कहाथे, वो महूँ ल मिलथे। तो आम आदमी के नजरिए से आप कहा, हाँ, कि वो संतोषपूर्ण है, हाँ। ये आपके कहना है। अच्छा, मोला ये बताओ कि कलाकार हरो आप, तो जैसे कार्यक्रम दे बर स्टेज में अभी तक कहाँ-कहाँ गए हो? देख, मैं हा विदेश के सिवाय ऑल इंडिया में घूम चुके हूँ। हर प्रदेश में चल दे हूँ मैं हा कार्यक्रम दे बर, हर प्रदेश में। अच्छा। हाँ। तो जो लोक मंच होथे, उहीच में भरतरी गाए तो कि भरतरी के सेटअप अलग तैयार होथे? नहीं, लोक मंच में ही। अच्छा। हाँ, लोक मंच में ही। अउ कई जगह भरथरी ही भरथरी रहिथे, जैसे महोत्सव कार्यक्रम रहिथे, तो वहाँ भी जाथों मैं। अब हम भरथरी पे डिटेल बात करबो। भरथरी पे कहानी काकर हे अउ भरथरी कथे का? भरथरी ह आय मूल रूप से गाथा। हाँ। अउ ये आय उज्जैन नगर के। हाँ। वहाँ रहिथे एक राजा रानी, हाँ। जेकर बाल बच्चा नहीं रहय। हाँ। त वो बाल बच्चा बर ही गुहार पारथे वो ह। हाँ। यही बात हे भरथरी में। अच्छा, तो करुण रूप। वो राजा रानी का नाम हे? रानी के नाम तो फुलवा हे। अच्छा। हाँ, ओखर पुत्र होथे ना, ओखर नाम भरथरी रहिथे। अच्छा, पुत्र होथे तेकर नाम भरथरी रहिथे, हाँ। अच्छा, अच्छा। रानी के नाम फुलवा हे, पुत्र होथे ते भरथरी रहिथे। भरथरी बाद में साधु हो जाथे का? हाँ, बाद में साधु हो जाथे, वो ह योग ले लेथे, वो ह बाद में। बाद में योग ले लेथे। लेथे वो ह। अच्छा, ओकरे पूरा गीत हे वो भरथरी में? हाँ, ओकरे गाथा हे पूरा वो ह। तो ओकरो कोई प्रेमिका व्रेमिका रथे का भरथरी के? प्रेमिका नहीं रहय ओखर, ओखर शादी होथे। भरथरी के शादी होथे? भरथरी के शादी होथे ओखर से, पिंगला रानी से। हाँ। शादी होए के बाद ओखर जाथे, शादी होथे त जे दिन विवाह होथे ते दिन जाथे ना, त खटिया में बइठथे त ओखर खटिया टूट जाथे। अच्छा। हाँ, त खटिया टूटथे त ओला पूछथे रानी, "खटिया टूटिस ते टूटिस काबर?" हाँ। जब खटिया टूटथे त रानी खलखला के हाँस देथे। हाँ। त ये खटिया टूटिस ते टूटिस काबर? हाँ। त किथे, "राजा, ते खटिया के टूटे के भेद ला मत पूछ।" अच्छा। ते हा भोग विलास कर, हाँ। एखर राज ला मत जान, राज ला राजे रहन दे किथे। रानी हा। हाँ, रानी हा। हाँ। तब भरथरी किथे, "नहीं, मैं एखर राज ला जानिच के रहूँ। हाँ। एखर राज ला ही मोल बता।" फेर ई कथा तहन आगे बढ़थे वो। अच्छा। अउ ई आगे बढ़ते बढ़ते ना, तहन फेर वो जोग ले लेथे। अच्छा, राजा ओकर जवाब नहीं मिले तो ओकर जवाब खोजे बर राजा हा योग ले लेथे। हाँ। तो रानी का नाम रथे? रानी के नाम बता। रानी के नाम रथे पिंगला। पिंगला। हाँ। ठीक। छत्तीसगढ़ में लोक गाथा के अपन अलग बहुत सारा परंपरा हे, जेमे लोरिक चंदा हे और ये भरथरी हे, और भरथरी के जेन करेक्टर हे, यानी कि जेन ओमे करेक्टर हे, उनकर नाम हा मुखाग्र आदमी मन ला हे। हाँ। जैसे भरथरी घलो हे तो पिंगला घलो हे, लोरिक के घलो हे, चंदा घलो हे। हाँ। तो तमाम जेन लोक गाथा ओला ना पिंगला, ओला सामुदाई भी कहिथे, सामुदाई भी कहिथे ओला। अच्छा। हाँ, कई जगह सुनथे ना, "रोवत हे सामुदाई ही रानी, वो भरथरी काबर जोगी बनी।" क्या बात है। रोवत हे सामुदाई ही रानी, वो भरथरी काबर जोगी बनी। सामुदाई भी नाम हे ओकर, ओला पिंगला भी बोल देथे। पिंगला भी बोल देथे। तो ये रिहिस दीदी के बात, जेन बताइस, बहुत सारा चीज आप ला सीखे ल मिलिस होही, सोचे ल मिलिस होही, समझे ल मिलिस होही कि भरथरी का ए, लोकगीत का ए, और कितना बेहतरीन दीदी ह सुनाइस। तो धन्यवाद ओम प्रकाश अवसर में। वीडियो अच्छा लगिस तो वीडियो लाइक कर लो। धन्यवाद।